यं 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 यक्षरूपं दशऋषिविदितं भूमिकम्पायमानं तं संहारमूर्ति तिरुमुकुटजटा शेखचन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विक्रीतिनखं मुखं चोर्धरोमं करालं पं पापनाशं प्रणमत् सततं भैरवं क्षेत्रपालवम् ॐ रं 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 रक्तवर्णं कटितनुं विष्णुदंष्ट्राकालं घं घोषघोषं घग् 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 घटितं गर्जगरं घोरनादं कं कालपाशं टुक् कृतं ज्वालितं कामदाहं तं तृप्तितेहं प्रणामत्सततं भैरवं सत्कृपालवम् ॐ लं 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 वदन्तं ललितं दीर्घजिह्वाकरालं धुं धूम्रवर्णं फुट्विकटमुखं भासिकरं भीमरूपं रुं रुन्दमालं रवितं नियतं ताम्रनेत्रं करालं नं नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ वं वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं खं खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं हीनरूपं चं चलित्वाचलचलचरिता चालितं भूमिचक्रं मं मायिरूपं प्रणततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ शं शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णं तेज मं महान्तं कुल्कुलकुलवनं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं भूतनाथं किङ्किणीकीलितं बालकेलीप्रदाहनम् आमामान्तरिक्षं प्रमत्सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ खं खड्गभेदं विषमृतमयं कालकालं करालं शं क्षिप्रवेगं दैत्यनं सप्तसन्धिपय्यमानं हं हंकारणानं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पमं बं बाललीलं प्रणमत्सततं भैरवं क्षेत्रपालम् तं सिद्धियोगं सकलगुणमुखं देवदेवं प्रसन्ननं पं पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्यअग्निनेत्रं ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रों रौद्ररूपं प्रणमत्सततं भैरवं क्षेत्रपालम् ॐ हं हंसयानं सितकलहकं मुक्तियोगट्टाहसं घं नेत्ररूपं तिरुमुकुटजटपदाङ्गं गन्धाग्रहस्तं तं टङ्कानादं श्रीदशरथकामगर्वापहारं बुं भूतनाथं प्रणमत्सततं भैरवं क्षेत्रपालम् इति महाकालभैरवष्टकं सम्पूर्णम् नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं नमः कालकालं नमः रुद्रमानं नमः कालिका प्रेमलोलं करालं नमो भैरवं काशिकाक्षेत्रपालम् ॐ कालभैरवष्टकम् ॐ नमः शिवाय।